सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। गोसाई तुलसीदास महाराज की जय। यज्ञकर्ताओं की जय। संत समाज की जय। हे गजानन गौरी के ललना, गौरी के ललना, मोर अर्जी हे बारंबार। सभा बीच मा पहुँचव देवा, पारत हवन गोहार। अउ रिद्धि सिद्धि हे तोर संग मा, अउ बिघन बिनासन नाथ। सिद्ध करव सब काज हमर हो, नमन हजारों हजार। नमन हजारों हजार। बोल गजानन स्वामी की जय। बिनती सुन के दौड़त आबे, गौरी गणराज ला लाबे, लाज बचा दे दाई सरस्वती। भाग जगा दे हमर पार्वती। बिनती सुन के दौड़त आबे, गौरी गणराज ला लाबे, लाज बचा दे दाई सरस्वती। भाग जगा दे हमर पार्वती। पूजा बलिदान हावय, सुघर गुणगान हावय। पूजा बलिदान हावय, सुघर गुणगान हावय। देवता ले बढ़ के सबो पहिली तोर ध्यान हावय। देवता ले बढ़ के सबो पहिली तोर ध्यान हावय। मुसवा मा चढ़ के आबे, आगू धुरा ला उठाबे, छोड़बे झन संग ला हमर गणपति। भाग जगा दे हमर पार्वती। आशीष वरदान देतैं, भक्ति अउ ज्ञान देतैं। आशीष वरदान देतैं, बुद्धि अउ ज्ञान देतैं। श्रद्धा के नेवता हावय, आके बिराज लेतैं। श्रद्धा के नेवता हावय, आके बिराज लेतैं। गणपति गुण ज्ञान बताबे, बिघन बाधा ला हटाबे, राग बना दे दाई सरस्वती। भाग जगा दे हमर पार्वती। बिनती सुन के दौड़त आबे, गौरी गणराज ला लाबे, लाज बचा दे दाई सरस्वती। भाग जगा दे हमर पार्वती। लाज बचा दे दाई सरस्वती। भाग जगा दे हमर पार्वती। सियावर सियावर रामचंद्र की जय। लखन सियावर रामचंद्र के पावन चरित महान। छत्तीसगढ़ी निज भाखा मा करौं तनिक गुणगान। राम लखन के पैया लागों, भरत शत्रुघ्न वंदन हे। वंदन हे। ऊंखर चरण के धुर्रा माटी मोर माथा के चंदन हे। सियावर रामचंद्र की जय। बिल्हा नगर के छोटे बड़े लइका सियान परजन पुरजन पुरवासी समेत कार्यक्रम के मुख्य संयोजक परम आदरणीय गुरुदेव राजकुमार मानिकपुरी संगे संग हमर परम आदरणीय प्रेरणा स्रोत केदार सर जी अउ संगे संग समस्त जतका झन के एमा भाव सम्मिलित हे, आप सबके चरण कमल म हमर राम किंकर मानस परिवार करमदा के सबो संगवारी मन के तरफ ले आप सबके युगल चरण म सादर प्रणाम प्रेषित हे, स्वीकार करहू। अउ भगवान श्री रामचंद्र जी के अनपैनी गाथा अउ समय के बंधना गा, अब सब जानत हव समय के बंधना लउहा लउहा के रंधना, अइसे कहिथे, है ना? थोरहे देख बहुते पर, ओतके म अपन गुजर बसर कर। सियान मन काय कहे, हूम नहीं हूम के बासा। भाई, अब जेन रामचरित मानस त 2 साल 7 महीना 26 दिन लगे हे संस्कृत के हिंदी अनुवाद करत, तेन ला अब कते, अब आधा उधा घंटा म कते कहि सकबे। फिर भी एक घड़ी आधो घड़ी पुनि आधो कियाद, तुलसी चर्चा राम के कटै कोटि अपराध। अपराध। हैं? मंडली आई रामायण में, समय बंध गया गायन में। गायन में। क्या गाएगा कलाकार तो क्या कहेगा टीकाकार। टीकाकार। टोली अधिक है, समय आधा घंटा की रखो, समिति वालों की हिदायत है। हिदायत है। समय थोड़ा और बढ़ाओ, समय थोड़ा और बढ़ाओ, टोली वालों की शिकायत है। शिकायत है। समिति वाले मन टोली वाले मन ले पूछय, समय ल काबर बढ़ाए बर कहिथव भैया? टोली वाले मन कहय, लंबा लंबा टीका है, लंबा लंबा गाना है। समिति वाला मन कहिथे, हैं? काट काट के गा लो, महंगाई के जमाना हे। सियावर रामचंद्र की जय। कथा प्रसंग चलत हे राम जन्म के हेतु, माने भगवान के जन्म के कारण बहुत अकन हे, लेकिन एक ठन कारण नारद जी महाराज के श्राप घलो हरे, है ना? ये बात ला माता पार्वती भगवान भोलेनाथ शंकर के पास में पूछिस। नारद जी महाराज भगवान विष्णु श्राप दे, अइसे कि कथत प्रभु, कारण कवन श्राप मुनि दीन्हा, का अपराध रमापति किन्हा। तो नारद जी महाराज के जेन प्रसंग हे, तेने प्रसंग ल भगवान भोलेनाथ शंकर ह माता पार्वती सुनाए हे, टप्पा कथा उही मेर आए हे। सियावर रामचंद्र की जय। हैं? शुक हाड़ लई भाग सठ स्वांग निरखी मृगराज, अउ छीन लई जनि जान जड़ तिमि सुरपतिहीन लाज। लाज। तुलसीदास जी महाराज बतइस, अब सब झन जानत हव का, ज्यादा व्याख्या करे के जरूरत नहीं। सुक्खा हाड़ा म रसा नहीं रहे। सियावर रामचंद्र की जय। जय। एको झन बतावा, सुक्खा हाड़ा म रसा रथे? नहीं। कुकुर ह कोनो काल के पाथे ना, तेला थिथोल थिथोल के ओला खात रहिथे ओह। ठीक हे। अउ थिथोल थिथोल के खाथे ना, त हाड़ा म लाग लाग के ओकर मुंह के लहू ह ओ हाड़े म रहि जथे। त कुकुर ल ओ देखथे ना, त भोरहा हो जाथे, "अरे, इसमें तो रसा है।" रसा ओमा के नो हे बाबू, रसा तोरे म के। सियावर रामचंद्र की जय। सही धन गलत हे? नहीं गा, बघवा हा कुकुर के शिकार करे ल खाही? नहीं, नहीं खावय। ओ खुद शिकार करथे त खाथे। न तो कोलिहा के शिकार करे ला बघवा खावय। एक दिन बघवा न, "चल तो रे, असकट लागत रे, शिकार करे जाबो," अइसे कि चल दिस। कोलिहा ला अपन संग म लेके चल दिस। ऊपर म रहय बघवा ह, अउ नीचे तरिया म भैंसा ह बूड़े रहय। भैंसा बूड़े रहय ना, अब देखबे, देखबे त मैं कइसे शिकार करत हंव, अइसे कि कोलिहा ल किहिस बघवा ह। तब मैं कहा जाहूं तेकर सही सही उत्तर देबे, अइसे कि किहिस ओला। त देख तो रे, मोर पूछी ऐंठत धन नहीं रे, ऐंठत महाराज, अइसे कहे कोलिहा ह। ठीक हे, आंखी कइसे दिखत रे? आंखी तो लाल लाल दिखत हे धन नहीं? हाँ, लाल लाल दिखत महाराज। हैं? अउ कान टेंड़ियावत धन नहीं? कोलिहा कथे टेंड़ियावत हे। अब देखबे अइसे कि एक छलांग मारिस बघवा, भैंसा धरिस तहां निकाल दिस। जाने गा? अब दूसरिया दिन ओला प्रैक्टिकल करे बर ओ कोलिहा ह गे रहय, अपन कोल्हिन ल धर के। अतका दिन ले तुमन जइसने रोहन बोहन अपन जिंदगी ल काटे हो, लेकिन अब वो दिन देखे ल नइ लगे। शिकार करे के स्टाइल ल मैं सीख के आगे हंव बघवा करे। हैं? दूसरइया दिन उही ओकरे कॉपी करिस कोन ह, कोलिहा। ओकर अपन पत्नी ल किहिस, मैं कहाथंव तइसने तइसने कहिबे, तें ओकर सही सही उत्तर देबे। त उही बघवा कस, वो पूछी अइंठथे धन नहीं देख तो। त वो कहा, हाँ अइंठथे, त मरहा ढोंढ़िया कस परे हे। अरे अइंठथे कहि ना, अइसे कहे वो। अब बता, आँखी मोर लाल लाल दिखत हे, नहीं दिखत हे? नहीं दिखत महाराज, पर्यायवानी दिखत हे। अरे लाल लाल दिखत कहि ना, वो तोला भी शिकार करवाना हे धन नहीं। हाँ, हाँ, दिखत हे। कान टेड़ियावत धन नहीं? हाँ, टेड़ियावत हे। अब देखबे। त वो भैंसा जे रहय ना, ते सरसिंगिया कइसे रहय, अइसे मुड़े रहय तेन। अब देखबे अइसे कि कोलिहा कूदबे करिस, त भइगे, भैंसा कइसे मुंह ल करती होगे, अउ कोलिहा कइसे कुट्टी होगे, सिंगे म झोंका गे। सियावर रामचंद्र की जय। ले तो बता, माने बघवा, माने कतको भूखा रहय, खुद शिकार करके खाथे। ठीक हे, गरुआ कभू धोखा से मांस नइ खाय, कतको भूख म मर जाही, फेर गरुआ कभू मांस नइ खावय। ओसने बघवा कभू घास नइ खावय। सियावर रामचंद्र की। ले तो बता, तो सुक हाड़ लेई भाग सठ स्वान निरखि मृगराज, छीन लेई जनि जड़ तिमि सुरपत हीन लाज। नारद जी महाराज भगवान के तपस्या म बइठे रहय, कामदेव ल भेजे हे, जाव ओकर तपस्या ल डिगाबे अइसे कहिके। तुलसीदास जी महाराज बताय हे, ऊंच निवास नीच करतूती, देख सकई न पराई विभूति। जेन हे देवता मन के स्वभाव कइसने हे, सबले ऊपर म रहिथे, लेकिन देखथे त तरी ल देखथे, त गिधवा कस देखथे, जइसे गिधवा देखथे, सबले ऊपर म उड़थे ओह, अउ तरी ल देखथे, त जियत ल देखथे नहीं, त मरी ल देखथे। सियावर रामचंद्र की जय। आज उही स्वभाव से देवता मन ह नारद जी महाराज के जेन तपस्या तेन ल डोलाय बर भेजे हे, हैं? तो नारद जी महाराज जब तपस्या करे हे अउ तपस्या करे के बाद भगवान भोलेनाथ शंकर के पास म जब गिस ना, हैं, त मैं कामदेव ल जीत लेंव अइसे कहिके कहिस, त भगवान भोलेनाथ शंकर किहिस, ये बात ल मोला भर कहे तेन ठीक हे, लेकिन ये बात ल ककरो करा तैं झन कहिबे। समझाय रिहिस हे, नइ मानिस, भगवान विष्णु के पास म चल दिस, हैं? त भगवान विष्णु जब समझाइस, त बिहाव करहूं किहिस नारद जी महाराज, बिहाव करहूं अइसे जब किहिस ना, त तोर रूप ल दे दे कहिके मांगिस, त लेकिन भगवान ह ओला बेंदरा बना दिस। इही कारण आय धन नोहय, हैं? अब विश्व मोहिनी लेके अपन चल दिस, तब नारद जी महाराज ल उही दिन क्रोध होय हे। नारद चले खर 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 खर, ओंट चले फर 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 फर। रद्दा म भगवान विष्णु ल भेटिस, तब कहिस, वाह विष्णु, तैं अच्छा काम करे, हैं? नाम तोर होवय, तैं हमला बदनाम करे। बदनाम करे। तैं स्वार्थी हस, कपटी हस, सबर दिन के रेखना हस। रेखना हस। पर के सुख सहावय नहीं अइसन तो अनदेखना हस। देवता दानव मिलके मथिन जेन दिन सागर के पानी ला। पानी ला। बासुकीनाथ के डोरी अउ मंदरा चल के मथानी मा। निकलिस उहां रतन 14 तब देखेन तोर सियानी ला। सियानी ला। देवता मन ला दारू, शिव शंकर ला जहर दे। जहर दे। छांट छांट के नोकते नोकत खसखस ले धर ले। धर ले। हैं? नारद जी महाराज कहय, सही को धोती चीर के चेंदरा बना दे। चेंदरा बना दे। देवर्षि नारद ले बेंदरा बना दे। बेंदरा बना दे। बेंदरा बिहाव होवत सुने हस धन देखे हस। देखे हस। दाने दाना ल खाके फोकला ल मोर डहर फेंके हस। फेंके हस। एक आंसू रोवाए विष्णु, चार आंसू रोबे। रोबे। उही दिन आही सुरता जेन दिन नारी ल बन म खोबे। हैं? बमरी बोहे त कांटा पाबे, नफा बोरहा म घाटा खाबे, ठगत ठगत ठगाबे, ठगाबे। अउ करम दंड ल पाबे। पाबे। अउ मनखे कोनो संग नइ देवय, बेंदरे मन ल पाबे। पाबे। सियावर रामचंद्र की जय। पूरा सात कांड रामायण ल खोल के देख ले, बेंदरा के अलावा भगवान ल कोई नइ मिले हे। अरण्य कांड म नारद जी महाराज भगवान करा मिले ल गे हे। हैं? इही कारण हे, ये भगवान के जनम के एक ठन कारण इही हे कि नारद जी महाराज ह श्राप दे हे। अब आप सब जानत हव, नारद वचन सत्य सब करिहौं, आदि शक्ति समेत अवतरिहौं कहिके बाल कांड म अपन आकाशवाणी म भगवान खुद देवता मन ल कहे, सियावर रामचंद्र की जय। आओ एक छोटे से भजन। माटी मा मिलही माटी के काया गा माटी मा, माटी मा मिलही कंचन काया गा माटी मा, माटी मा मिलही माटी के काया गा माटी मा, माटी मा मिलही कंचन काया गा माटी मा। तक चंदैनी चारे दिन के, हाँ, हाँ, चारे दिन के मेला, चारे दिन के मेला, आए अकेला अउ जाबे अकेला गा माटी मा, माटी मा मिलही माटी के काया गा माटी मा, माटी मा मिलही कंचन काया गा माटी मा। नइ जावय संग मा संगी संगवारी, संगी संगवारी, नइ जावय संग मा बेटा बहू नारी गा माटी मा, माटी मा मिलही माटी के काया गा माटी मा, माटी मा मिलही कंचन काया गा माटी मा। जियत ले जोरे बड़ खेती, हाँ, हाँ, बड़ खेती बारी, बड़ खेती बारी, मरे मा मिलही न जगह करारी गा माटी मा, माटी मा मिलही माटी के काया गा माटी मा, माटी मा मिलही कंचन काया गा माटी मा। माटी के ओढ़ना हे, माटी के, हाँ, हाँ, माटी के बिछौना, माटी के बिछौना, माटी के जठना अउ माटी के सियाना गा माटी मा, माटी मा मिलही माटी के काया गा माटी मा, माटी मा मिलही कंचन काया गा माटी मा, माटी मा तोला मोला गा जाना गा माटी मा, माटी मा मिलही माटी के काया गा माटी मा, माटी मा तोला मोला गा जाना हे माटी मा। सियावर रामचंद्र की जय। तेही आश्रमहि मदन जब गयहु, निज माया बसंत निरमयहु। कुसुमित विविध बिटप बहुरंगा, कुंजहि कोकिल गुंजहि भृंगा। तो जब भी आदमी भक्ति के रास्ता म चलथे ना, स्वाभाविक बात हे, काबर भक्ति ह सब झन ला अच्छा नइ लागे। काहे जतका रमैनहा मन निकलथे, त का ओकर घर के मन खुश रहिथे? नइ रहय, है ना? फेर जावा तुमन, अइसे कि घलो कहि देथे, सियावर रामचंद्र की जय। कोनो मेर ले देख ले, हनुमान जी महाराज माता जानकी के पता लगाए खातिर बर गे, कतका कन अरझट मिले। उही देवता मन तो माता सुरसा ल भेजे रिहिस ना, हैं? सुरसा घलो ओकर रद्दा रोके रिहिस हे। सिंहका ह, त सिंहका घलो खाहूंच कहय। एको झन किहिस का, कतका जोर के रेंगे हस बेटा, एक कौंरा खा ले, एक लोटा पानी, अइसे किहिस का? नहीं, सब खाहूंच किहिस। लंकनी ह गारी गल्ला दे दिस ओला। रामचरित मानस के गारी हे सठ, जाने से नहीं मरम सठ मोरा। मोरा। ले तो बता, तीन ठना गारी हे रामचरित मानस के, सठ, खल अउ मूरख, जाने गा? अउ सठ ह, त वो छोटे वाला गारी हे, काबर सठ सुधरही सत संगत पाई, पारस परस कुधातु सुहाई। सुहाई। है ना? माने भक्ति के रास्ता म आदमी जब चलथे ना, त कहीं न कहीं ओला कठिनाई के सामना करना पड़थे। भक्ति, तो भगवान राम के भक्ति म जब नारद जी महाराज घलो लीन रिहिस ना, त ओला अइसे भरम होगे तइसे मोला लागथे गा, ए तपस्या करही त भगवान के, भगवान करे जब वरदान मांगही, त तपस्या करे के बाद मोर पद ल झन मांगय हे। अउ ये पद प्रतिष्ठा जेन हे भइया, तेन ह पद प्रतिष्ठा हे ना, हे ना? पद सब ला चाही गा, कोन ला नहीं चाही? हैं? सब ला चाही। दुनिया सीटे बर मरत हे ना, सियावर रामचंद्र की। एक ठन कुर्सी हे, प्रत्याशी हे 52, इही ताय कलजुग के रावण, सियावर रामचंद्र की। जय। हे गा? एक ठन कुर्सी हे अउ प्रत्याशी कतका झन रहिथे? हे ना? एक ठन कुर्सी, प्रत्याशी हे 52, इही मन आय कलजुग के रावण। रावण। ठीक हे, शहर मन म देखबे तीर तीर म प्रदूषण, इही मन ताय कलजुग के खरदूषण, सियावर रामचंद्र की। जय। पद सबला चाही भइया, पद प्रतिष्ठा जेन हे, हे ना? पद प्रतिष्ठा म आदमी ह ओखरेच बर जीथे कहिथे, सियावर रामचंद्र की। जय। हे ना? अउ अगर पद नहीं मिले ना, अच्छा, पद ल पाए के बाद का होथे, तेनो रामायण म लिखाय हे भाई। लक्ष्मण जी महाराज कहे भगवान राम करा चित्रकूट म, आदमी पद ल पाए के बौरा जथे, जग बौराई राज पद पाई। पाई। माने ये जेन कुर्सी हे, ये पद हे, ये सीट हे, तोर कोनो आदमी ल तें आ बइठ अइसे नहीं कहिबे नहीं, तो ओतके म कहि दिही, हैं? आयन त बइठ घलो नहीं किहिस गा। लेकिन हमर छत्तीसगढ़ म अइसना नहीं होवय। वो तो आदमी उत्तर प्रदेश के आथे, तेनो ल माई कुरिया म लेग जाथन, बस चंदन भर लगे रहय, आ महाराज, पाँव परत हँव महाराज। ठीक हे? हव। ये हमर, वो तो एक गौंखरा साधारण गोठ हे गा। एक लोटा पानी अउ मुंह भर बानी, इही हरे मानवता के निशानी। निशानी। आदमी चलती डहर सियनहिन ल पूछ देबे, का साग हे अइसे कि तो खाएच के नेवता दे देथे गा। अइसना छत्तीसगढ़ म हमन बसे हन गा। हैं? कहाँ गे रे बाबू, अब्बड़ दिन म दिखे हस, नहाए नइ हे त चार बूंद पानी छींच ले, अउ मटहा मखना ताय एक कौरा चीख ले, कहिथे धन नइ कहा। अइसना छत्तीसगढ़ हे, हे ना? तो ये पद प्रतिष्ठा दुनिया म सबला चाही भइया। एक ठन बस म ना, पूरा बस पहिली फुल हो गे रहय, ठीक हे, अउ आधा बीच म ओला बिलासपुर जाना हे, चकरभाठा असन म बइठिस जो नान घाट ले बस निकलिस, त पूरा बस फुल, एक झन सियनहिन, ओखर बेटी अउ ओखर नाती, त जगह कोनो में रहित नहीं रहय, सीट नहीं रहय, पहिली बुक हो गे रहय गा। अब सियनहिन चकरभाठा ले निकलिस ना, हाई कोर्ट में ले निकलिस तहाँ हमरो बर सीट, हमर बेटी बर सीट, हमर नाती बर सीट, हैं? हमन पइसा नहीं देहन का कंडक्टर, इही भर मन पइसा दे हे, हैं? इमन कइसे रब रब ले बइठे हे, हमरो बर सीट, हमर बेटी बर सीट, हमर नाती बर सीट। बस भर के परेशान गा, एला सीट चाही। त एक दू झन मन कहे, "का दाई, त तेरा भीड़ रही त आने म नहीं बइठ जाते हो?" "नहीं, हम इही म टिकिस कटाए हन, हमर बर सीट, हमर बेटी बर सीट, हमर नाती बर सीट।" कंडक्टर किहिस, "जब इही मेर बीच म उतार दूं ना, त सीट ले कर देबे।" सियावर रामचंद्र की। ले तो बताते हैं। तो वो पद के भय से ही कि नारद जी महाराज तपस्या करत हे, तो हो सकथे कहूँ, है ना, मोर पद ल झन छीना, अइसे कि कामदेव भेजे हे। अउ कामदेव, है ना, तो सबके जीवन म कामना के वास हे भइया, है ना। हमर जीवन म त कामे हे ना, कोनो बतावे हमर जीवन म राम हे कि नहीं हे? हमर जीवन म काम हे, तेकर बाद राम हे, हैं? लेकिन नारद जी महाराज अभी बइठे त ओकर जीवन म पहिली राम हे, ओकर बाजू म काम हे। सियावर रामचंद्र की जय। जय। बड़े बड़े भोग मिले, अंग हूँ अरोग मिले, जीवन की बाकी में। बाकी में। सुख आराम मिले, धन और धाम मिले, पर राम न मिले तो सब काम मिले माटी में। है ना? जेन दिन हमर जीवन ले काम निकल जही अउ राम आ जही ना, तो हमर जेन भटकत हन, ये भटकना बंद हो जही। तुलसीदास जी महाराज कहे हे, भगतिहीन नर सोहई कैसे, भगतिहीन नर सोहई कैसे, लवन बिना बहु व्यंजन जैसे, लवन बिना बहु व्यंजन जैसे। आदमी ह 16 ठन श्रृंगार करे हे, है ना? कंघी करे हे, तेल लगाए हे, काजर पाउडर लगाए हे, हैं? फेयर एंड लवली लगाए हे, ठीक हे? 16 ठन श्रृंगार करे हे, अउ वो जीवन के कहूँ, वो मनखे के जीवन म कहूँ भगवान के भक्ति नहीं हे ना, तो वो 16 ठन श्रृंगार ह कोई काम के नहीं हे। कइसना उदाहरण बताए हे, जइसे आदमी माता राम मन विशेषकर साग भाजी ल कतका सुघर रांधथे, भूंज के, बघार के, हैं? चुटुक ले महमहाही अइसे कहिके एमडीएच गरम मसाला घलो डार दे रहिथे, डारथे ते नहीं? ठीक हे, अब आप मन बतावा, खवइया मन, इमन तो रंधइया हे, आप सब खवइया हो, तो हम नून नहीं डारही त कोन कोन खा डरहू, हाथ ऊपर करो। सियावर रामचंद्र की जय। बिना नून के वो जतका भूंजे बघारे ते सब व्यर्थ हे, हे कि नहीं? ओमा नून ह जरूरी हे। ए मनुष्य के जीवन घलो ओसने भैया, जीवन में जब तक के भगवान के भक्ति नहीं हे, तब तक के ए जीवन ह निरर्थक हे, हे ना? दुनिया माया बाजार में संगी सौदा आए हे रंग रंग के। रंग रंग के। चटक मटक कोनो अलवा जलवा कोनो बुलाए बाजार में बन ठन के। तो जीवन में भक्ति बहुत जरूरी हे। बिना भक्ति के ये पांच तत्व के शरीर के कोई कीमत नहीं हे। पांच तत्व के काया बने हे, जियत हीरा जस मोल हे। मोल हे। मरे म कौड़ी के दाम नहीं हे, फुटहा मांदर कस खोल हे। क्षिति जल पावक गगन समीरा, शरीर बने हे पांच म। पांच म। तन सोना बर भक्ति सुहागा, एला राख तपस्या के आंच म। आज नारद जी महाराज इही तपस्या करत हे, हे ना? तभे सियान मन कथे, "तप रे बाबू, तप।" ये तप ह दू प्रकार के होथे। हैं? तपना हे त नारद जी महाराज तपत हे तेसना तप, प्रहलाद ह तपिस तेसना तप, ठीक हे? हैं? सबरी माता तपे तेसना तप, विभीषण ह तपे तेसना तप, रावण कस झन तप। सियावर रामचंद्र की जय। लगा, ए शरीर ल जब तक के नहीं तिपोबे ना, माटी भड़वा रहिथे गा, कतका कचली ह रहिथे, ओला सुखो देबे तब वो भच ले फूट जथे वो। अब उही ल पको देबे त, ठीक हे, कच्चा केरा ल भड़ो देबे त उहू पाक जथे। सही धन गलत, हरियर पिंवरा जथे। पकोना जरूरी हे, ठीक हे। करसी ह, अगर करसी कहूँ पाके नहीं हे, ओमा पानी भर देबे तो पानी ह करसी ल फोर देथे। सही धन गलत, हैं? अगर करसी ह पके नहीं हे तो ओला करसी घलो नहीं कहे, कहाँ किथे? हे ना? तो करसी ह जब तक के कच्चा हे तब तक के ओमा पानी नहीं डारे आदमी ह। अब उही ल कहूँ पको देबे त कतका सुग्घर ओमा पानी जुड़ जुड़ पिए के मन लगथे। मैं तो कहिथंव सोन के हौला ल एक जगह रख दे, करसी ल एक जगह रख दे। आदमी सोन के हौला ल किंदर किंदर के देख लिही, लेकिन एक बूंद पानी नहीं पिए। काबर? जब तक के पके नहीं रहय, तब तक के ओखर में वो गुण ह नहीं आ रहय। जाने गा? तेकर सेती ये शरीर ल जब तक के नहीं तिपोबे, जब तक के नहीं तपोबे, तब तक के सब व्यर्थ हे। हैं? कवि मन कहे हे, ओ रे ओ तो सुंदर काया हरि बिना तरसे ओ। रे ओ तो सुंदर काया हरि बिना तरसे ओ। ओ रे ओ तो सुंदर काया हरि बिना तरसे ओ। जुर मिल रहो कछु नइये तन मा। जुर मिल रहो कछु गाबे के नहीं बता दे मोला। हाँ। गाबे के नहीं बता दे मोला, आबे के नहीं बता दे मोला, गाबे के नहीं बता दे मोला। नहीं करे चेत बर तैं बिचेत, नहीं करे चेत बर तैं बिचेत, कोन मोहनी तोला डारे गा ये गवन मोहना। तोरे नजर मा, तोरे हृदय मा, स्वामी बैठे राजा राम। तोरे नजर मा, तोरे हृदय मा, स्वामी बैठे राजा राम। हो, आ, हो, आ। सुघर मानुष तन ल पाए हस आज, पाए हस आज, पाए हस आज। माया में रमा भुलाए हस आज, भुलाए हस आज, भुलाए हस आज। नहीं करे चेत बर तैं बिचेत, नहीं करे चेत बर तैं बिचेत, कोन मोहनी तोला डारे गा ये गा मन मोहना। तोरे नजर मा, तोरे हृदय मा, स्वामी बैठे राजा राम। तोरे नजर मा, तोरे हृदय मा, स्वामी बैठे राजा राम। स्वामी बैठे राजा राम। स्वामी बैठे राजा राम। स्वामी बैठे राजा राम। चली सुहावनी त्रिविध बयारी, काम कृषान बढ़ावनिहारी। रंभादिक सुर नारी नवीना, सकल असमर कला कला प्रवीणा। कामदेव महाराज के पास म जतका रंभा हे, अउ ओकर जतका अउ सखी जतका झन हावय, जतका नृत्यांगना हे, तेन सबला नारद जी महाराज लेके आय रिहिस हावय। तीन प्रकार के पवन चलत हे कहिके बतइस। अब ये तीन प्रकार के पवन कोन कोन हरे? वइसे तो पवन अब्बड़ प्रकार के चलथे, अभी चलत तेनो पवनेच हरे, चलत हे, नहीं चलत हे? कोनो कोनो सियान मन कहिथे, "अब पानी गिरही रे, हवा बदल गे," अइसे घलो कहिथे। कहिथे त नहीं कहे, उहू एक ठन हवेच हे। ठीक हे, वो 91-92 में एक मिताऊ चले रहिस पवन, है ना, उहू चलत रहिस, वो सब जानत हो, हाथ धरे मनखे नहीं दिखत रहिस हवय गा, है ना, उहू पवनेच हे। जतका जो लंका दहन होइस ना, त 49 प्रकार के जेन पवन चले, तेनो पवनेच हे। चले पवन 49, सही धन गलत हे? अब अभी चलत तेनो पवन हे। ते पवन के स्वभाव हे, लेकिन जतका जो नारद जी महाराज तप म बइठे रहिस हवय, ततका जो बतइस कि त्रिविध प्रकार के, जेन तीन प्रकार के, ठीक, अउ तीन प्रकार के कइसे चलत रहिस हे हवन ह, तो हवा एक तो चलत रहिस त मध्यम गति से, मध्यम गति से गा, माने धीरे धीरे, ठीक हे। अउ शीतल रहिस हे। एक तो आदमी गर्मी के दिन में हवा चलथे, अइसे लगथे जना मन आदमी तावा म ततेरत का, है ना? माने ये शरीर के जेन चमड़ी तेन जले ल धर लेथे। लेकिन नहीं, ओतका जोर जेन हवा चलत रहिस, तेन शीतल हवा चलत रहिस। लखन सिया रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब जरूर कीजिए।